केकरा के दोष दे? हमरा तो बुझाता दोष अनाजे में बा। एगो हाईब्रिड आ गई, बुझाते नहीं खे जौन चीज जौना समय में नहीं खे मिलो तू हो मिलता। बताई छोट छोट पौधा में भी अजब गजब कुछ कुछ लौकता। छोटी चुकी गछिया में धरे लागल फल हल चल मचल बा। छोटी चुकी गछिया में धरे लागल फल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। जमाना कितने आगे हो गई, लौकी में सुई दिया था। बताई जौन सीजन में फल ना मिले वो मिलता। यही पर नजर रहे सकर हर पल हल चल मचल बा। यही पर नजर रहे सकर हर पल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। राकेश भैया केकरा का कहे? देखी हई अद्भुत अद्भुत विचित्र चीज देखे के मिलता। और बॉम्बे में तो औरी का करी, हम देखई में हैरान बानी। बताई ए राकेश बाबा हई लीची बताइए जे मिलता। ए रवि 12 मास फूल गोभी दिखता मिलता आ दिखता। आए रे समय तोर नहीं जोर बा, करिया न चाही सबके चाहत गोर बा। जोरे कोला जुगावा तोर नहीं जोर बा, करिया न चाही सबके चाहत गोर बा। चारू ओर करे तो गरम माहौल हल चल मचल बा। चारू ओर करे तो हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। हे महाराज बताई समय कितना आगे हो गई। आज मोबाइल देखी, मोबाइल में सब कुछ देखे के मिलता। केहू मेहरारू से लागल बा, केहू अपना बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड से बाझल बा। मोबाइल से बुकिंग होता, खाना भी आ जाता। धन्यवाद भैया। वीर बोले अखिलेश देखे ले रोजाना, राकेश पड़े दीपक भइले दीवाना। भइले दीवाना। छोटे रहे मुसर बड़े हो जाता वे खोल हल चल मचल बा। छोटे रहे मुसर बड़े हो जाता वे खोल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। का कहीं देखत रही छोटी चुकी गछिया में धरे लागल फल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। देखे के मिले आज कल हल चल मचल बा। जमाना कितने आगे हो गई, लौकी में सुई दिया था। बताई जौन सीजन में फल ना